presented by Mathri Express Music. खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। सैया मोरे नैया हले हले खेवेला, सैया मोरे नैया हले हले खेवेला। 12 बजे लेके 2 बजे तक लेवेला, 12 बजे लेके 2 बजे तक लेवेला। सैया मोरे नैया हले हले खेवेला, 12 बजे लेके 2 बजे तक लेवेला, 12 बजे लेके 2 बजे तक लेवेला। 12 बजे लेके 2 बजे तक लेवेला, 2 बजे तक लेवेला, 2 बजे तक लेवेला। खाना खा के सब कहीं जाए जब सूत, उहे टाइम पे पिया बाहर जाला सखी उठ। खाना खा के सब कहीं जाए जब सूत, उहे टाइम पे पिया बाहर जाला सखी उठ। बथेला कमरिया तो दवा किन के देवेला, 12 बजे लेके 2 बजे तक लेवेला, 12 बजे लेके 2 बजे तक लेवेला। 12 बजे लेके 2 बजे तक लेवेला, 2 बजे तक लेवेला, 2 बजे तक लेवेला। देविंदर दिमागी कहे माल बारू टांच हो, रतिया चुम्मा से कैला पिया लंच हो। देविंदर दिमागी कहे माल बारू टांच हो, रतिया चुम्मा से कैला पिया लंच हो। हमरा के खुशियां दबतारी लेखा खेवेला, 12 बजे राती लेके 2 बजे लेवेला, 12 बजे राती लेके 2 बजे लेवेला, 12 बजे राती लेके 2 बजे लेवेला। बुझला। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।